हेलो हेलो। हाँ सुनाता आवाज, बोलो का बात बा। अरे मोबाइलवा कहाँ रख देनी? अरे मोबाइल यही जा रहल ह, काम करत रहनी ह। बोलो का बात बा। अरे वो सब तो ठीक बा, लेकिन एगो खुशखबरी बा। अरे कैसन खुशखबरी बा, बताओ हमके। अरे अपना पंचायत के जौन चंदा दीदी बानी ना। हाँ अनिल सिंह जी के पत्नी। अरे हाँ, वहाँ के मुखिया में खड़ा होता नहीं। तब तो बहुत अच्छा के बात बा। हाँ तो रउआ घरे आवे के पड़ी। एकदम आएब। अरे अपन अनिल सिंह जी के पत्नी बानी, हमनी के एकदम जितावल जाए। हाँ तो सुनी, आज टिकट करा ली, कल घरे चली आई। अरे एकदम बिल्कुल हम आवतानी। आइल बा चुनाव राजा जी, बाहरा से आई राजा जी, आहा के अपना अनिल भैया के विजयी बनाई राजा जी। मौका ना गवावे के बाटे अपना अनिल भैया के जितावे के बाटे, विजयी बनावे के बाटे। अपना चंदा देवी के जितावे के बाटे, मुखिया बनावे के बाटे। शंख बजा भाईचारे का, अमन की होगी एक नई आजान। काबा भी होगा, काशी भी होगी, पर पहले होगा हिंदुस्तान। जी हाँ, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास। 5 साल आइल बाटे मुखिया के चुनाव राजा, तेरी जानी को री जल्दी चली आई गाँव राजा। दोनों पे कोत जाके बुथावा पा ओटवा गिरावल जाई है। विजयी के झंडा अब की अनिल जी के खूब लहरावल जाई है। सबका से बतावे के बाटे अपना अनिल भैया के जितावे के बाटे, विजयी बनावे के बाटे। अपना चंदा देवी के जितावे के बाटे, मुखिया बनावे के बाटे। जी हाँ, ग्राम पंचायत राज टोटहा जगतपुर से मुखिया पद के सुयोग्य कर्मठ ईमानदार महिला प्रत्याशी बानी चंदा देवी, पति अनिल सिंह। तो आई की एकजुट होके, एक सहमत होके अपन मुखिया चंदा देवी यानी कि अनिल सिंह के ही बनावल जाए। नहीं के हवा पूरा गहुआ में बहुत आवे, जीती है